पृथ्वीइ च्वंपिं मनूत तसकं मभिना वःगु व इमिगु नुगलय् न्ह्याबलें मभिंगु खँ जक जुयाच्वंगु दु धकाः परमप्रभुं खंकादिल। पृथ्वीइ मनूत सृष्टि यानागुलिं प्रभु पस्ताय् चायादिल। अले वय्‌कःया नुगः तसकं दुःखी जुल। अथे जुयाः परमप्रभुं धयादिल, जिं सृष्टि यानापिं फुक्क मनूतय्‌त पृथ्वीं न्हंका छ्वयाबी। अझ ला फुक्क पशु, बँय् घिसय् जुयाजुइपिं जन्तुत व आकाशय् च्वंपिं पंक्षीतय्‌त तकं न्हंका छ्वयाबी, छाय्‌धाःसा थुमित सृष्टि यानाः जि पस्ताय् चाये धुन। अथे जुयाः जिं पृथ्वीइ च्वंपिं फुक्कसित न्हंकेत खुसिबाः वय्‌के त्यनागु दु। पृथ्वीइ च्वंपिं जीवनया सास दुपिं फुक्क जीवजन्तुयात जिं नाश याये त्यनागु दु। पृथ्वीइ च्वंपिं फुक्कं नाश जुइ। पृथ्वीइ च्वंपिं जीवनया सास दुपिं फुक्कं प्राणीत सित। पृथ्वीइ च्वंपिं फुक्क जीवित प्राणीत मदयावन। अले परमप्रभुं पृथ्वीइ च्वंपिं फुक्क मनू, छेँय् लहीपिं, बँय् घिसय् जुयाजुइपिं प्राणीत व फुक्क झंगःपंक्षी पृथ्वीं न्हंकादिल। नोआ व नोआलिसे जहाजय् दुपिं प्राणीत जक ल्यन। अनंलि परमेश्वरं नोआ व वया काय्‌पिन्त धयादिल, जिं छिपिंलिसे बाचा चिने। आः हाकनं खुसिबाः वयाः सुं हे प्राणी सी मखु। आः हाकनं खुसिबाः वयाः पृथ्वी नाश जुइ मखु। नोआलिसें जहाजं पिहां वःपिं वया काय्‌पिं शेम, हाम व येपेत खः। हाम कनानया बौ खः। थुपिं नोआया स्वम्ह काय्‌पिं खः। अले इमिपाखें हे पृथ्वीइ न्यंक मनूत न्यनावन। शेमया काय्‌पिं एलाम, अश्शूर, अर्पक्षद, लूद व अराम खः। अर्पक्षद शेलहया अबु खः। शेलह एबेरया अबु खः। एबेर, पेलेग, रऊ, सरूग, नाहोर, तेरह, अले अब्राम, अब्रामयात अब्राहाम नं धाः। परमप्रभुं अब्रामयात धयादिल, थःगु देश, थः मनूत व थः अबुया छेँजः त्वःताः जिं छन्त क्यनागु देशय् हुँ। जिं छन्त तःधंगु जाति दय्‌के, अले छन्त आशिष बी। जिं छन्त नांजाःम्ह मनू दय्‌के, अले छंगुपाखें मेपिन्त आशिष बीके। छन्त आशिष ब्यूपिन्त जिं आशिष बी। छन्त सराः ब्यूपिन्त जिं सराः बी। छपाखें हे संसारय् च्वंपिं दक्व जातितय्‌सं आशिष काइ। अथे जुयाः परमप्रभुं हुँ धकाः धयादीथाय् अब्राम वन। लोत नं व नाप वन। अब्राम हारानं पिहां वंबलय् व 75 दँ क्यनाच्वंम्ह खः। अब्राम थः कलाः साराई, थः काय्‌चा लोत व हारानय् थःके दुगु दक्व सम्पत्ति व मनूत ज्वनाः वन। अले इपिं कनान देशय् वनाः अन हे थ्यन। थथे जूगुया छुं ई लिपा परमप्रभुं अब्रामयात दर्शन बियाः धयादिल, "ग्याये मते अब्राम, जि छंगु ढाल खः। जिं छन्त तःधंगु सिरपाः बी।" अले अब्रामं धाल, "छिं जितः छम्ह हे मचा बियामदी, अले जिगु छेँय् च्वंम्ह छम्ह दास जिगु उत्तराधिकारी जुइ।" परमप्रभुं अब्रामयात पिने हयाः धयादिल, "आकाशय् स्वयाः नगुत ल्याखा, धात्थें हे उपिं छं ल्याखाये फु ला?" वय्‌कलं हानं धयादिल, "छं सन्तान नं उलि हे दइ।" अले अब्रामं परमप्रभुयात विश्वास यात। परमप्रभुं वयात धर्मी मनूया ल्याखय् तयादिल। अब्रामया कलाः साराइपाखें मस्त मदु। साराइया छम्ह हागार धाःम्ह मिश्र देशयाम्ह दासी दु। अले अब्राम कनानय् 10 दँ च्वने धुंकाः वया कलाः साराइं थः मिश्री दास हागारयात थः भाःतयात कलाः यायेत लःल्हानाबिल। अब्राम हागार लिसे दिन, अले वया प्वाथय् दत। हागारं थः प्वाथय् दुगु सीकाः थः मालिकनी साराइयात हेपय् यायेगु सुरु यात। अले साराइनं अब्रामयात धाल, "जितः जूगु दुःख फुक्क छिं याना जूगु खः। जिं हे छितः थः दासी लःल्हाना बियागु खः। आः हागारं थः प्वाथय् दत धयागु सिसांनिसें जितः हेपय् यात। आः परमप्रभुं हे छिगु व जिगु न्याय यानादी।" अब्रामं धाल, "छिमि दासी छंगु ल्हातय् दु। छं छु बांलाः ताय्‌का, व हे हागारयात या।" अले साराइं हागारयात दुःख बीगु यात। उकिं हागार साराइपाखें बिस्युं वन। परमप्रभुया दूतं मरुभूमिइ च्वंगु मुहानया लिक्क हागारयात नापलात। थ्व शूरया लँ सिथय् च्वंगु मुहान खः। अले परमप्रभुया दूतं वयात धाल, "छ थः मालिकनीयाथाय् हे लिहां हुँ, अले वयागु हे अधीनय् च्वँ।" परमप्रभुया दूतं हाकनं धाल, "जिं छिमि सन्तानयात ल्याःखाये मफय्क यक्व दय्‌काबी।" थुकथं हागारं अब्रामपाखें छम्ह काय् बुइकल, अले अब्रामं वयागु नां इश्माएल तल।